रोजमर्रा री जिंदगी हूँ थोड़ो सो वक्त भी निकाल लो नी तो वो एक थेरेपी रो काम करे। राम राम सा, म्हारो नाम है डिम्पल। आज है अपणी व्लॉगिंग रो डे नंबर 386। सुबह सुबह पोहा खादा, वणे बाद नाश्तो बीजो कर ने मो सब फ्रेंड्स निकल गा उम्मेद भवन पैलेस वास्ते। मो वटे जाई रिया था वटे रो म्यूजियम विजिट कराने, तो सब जणा सुबह सुबह नाश्तो कर और रेडी वेने पहुंच गा। वटे जावतो ने हेंगू पहला वटे रो पास लीधो, जो कि मोरे वास्ते तो पर पर्सन 100 रुपीज। पछे मो अंदर एंट्री कीधी। वटे एंट्री थी स्टार्टिंग थी लिख्योड़ो तो कि भाई उम्मेद भवन कदी वणियो है, वणी जो भी हिस्ट्री थी, हाथे हाथे जतरा भी फोटोज था, वणे हाथे हाथे पूरी वण चीजों री हिस्ट्री भी लिख्योड़ी थी, जणती कि थे चीजों देखोला और पढ़ लोला तो थाने हमज में आई जाईला। तो अपे हमेशा कोई करया करो कि राजस्थान ने अवॉइड करया करो और बाहर जावणो ज्यादा पसंद करया करो। बट मारो यो माननो है कि एक ट्रिप राजस्थान री भी कर लिया करो साल में, ताकि अपे भी अटे रा इतिहास थी जुड़्योड़ा रोला। क्योंकि अपोरी जो आ पीढ़ी है, वा शायद लास्ट है जो कि अतरा इतिहास रे और अतरी जो पुरानी चीजों है वणो कनेक्ट फील करे। आगे आने वाला टाइम में जो जनरेशन आवन वाली है वणो ने अतरो नी ठा वेला, बट अपे अगर जमीन थी जुड़्योड़ा रोला तो आवन वाली जनरेशन ने अपे जमीन थी जुड़ा वाला मैसेजेस दे सको। तो पूरो उम्मेद भवन देखियो, वणे बाद बाहर आईने अटे रो जो विंटेज कार कलेक्शन तो वो ज्यादा मने काफी पसंद आयो। वणे बाद मो निकल गा आगे खावन वास्ते। तो आगे मो पहुंच गा फन फूड, क्योंकि भूख बहुत ज्यादा लाग री थी। पछे वटू थोड़ो सो खा पीने पछे कैब कर ली, हमें आई गा घरे। पछे कुछ आखिरी पल बच्या था जिनमें कि मो दोस्त सब साथ था, तो हॉस्टल री बातों कीधी चाय पीता पीता। और जो उम्मेद भवन तो वणती एक मूवी कनेक्ट करे, कौन सी मूवी है नोम थोने ठा वे तो कमेंट करने बताईजो। पछे मैं निकल गी ट्रेन लेने पाछी अपोरे मारवाड़ जंक्शन। आई गो अपोरो स्टेशन। तो आज व्लॉग में अतरो ही। पसंद आवे like, share, follow. Thanks for watching, bye.